ضیاء کالونی سے نکالے گئے، اسی طرح میرے ساتھ 5000 لوگوں کے ثبوت ہیں، اور صرف زبان میں آپ اس کا کاروبار ختم کر کے جائے گا تو کیا یہ نفرت، یہ لسانیت، یہ پھیلے گا نہیں؟ اگر آپ اس کو روکتے اسی طرح کی لسٹیں آپ کو بلوچ بھی دکھائیں گے، توجہ بھی صاحب اسی قسم کی لسٹیں آپ کو بلوچ بھی دکھائیں گے، اسی قسم کی لسٹیں آپ کو مہاجر بھی دکھائے گا، وہ بھی کہتے ہیں کہ ہمارے لوگ مارے جا رہے ہیں۔ میں ذرا نبیل کمول صاحب سے جانا ہے تو میں آپ کے پاس آتا ہوں، اس کے بعد کاشف ایک منٹ جی شاہد صاحب، میں یہ کہتا ہوں کہ نہ بلوچ پولیس ہو نہ پٹھان پولیس ہو، آرمی تو سب کی ہے، فوج آ جائے، کوئی ادارہ آ جائے کہ وہ آ کے اکراس رپورٹ، اگر میرے پارٹی میں ایسے ہیں جو میرے اردو بولنے والے بھائیوں کو تکلیف ہے ان سے، سب سے پہلے ان کو پکڑے اریسٹ کرے، میں ان کے ساتھ ہوں۔ اگر میرے گھر میں ایک چوہا مردار ہو جائے اور بدبو کرے، میرے گھر میں بدبو آ رہا ہے، اگر اس چوہے کے میرا پڑوسی آ کے اس کو نکال سے باہر پھینک دے اور میرے گھر میں خوشبو آ جائے گا تو مجھے اور کیا چاہیے خدا سے؟ میں تو بادشاہ خان کا پیروکار ہوں، میں کب چاہتا ہوں کہ بندوق اور ٹارگیٹ کلر اور لینڈ مافیا اور ڈرگ مافیا اگر بادشاہ خان کی پارٹی میں آئے گا تو کیا بادشاہ خان کے پیروکاروں کو تکلیف نہیں ہوگا؟ ٹھیک، نکال دیں اس کو، بالکل۔ لیکن مسئلہ پھر وہی وہیں پہ آ گیا نا سر، یہ مسائل اور یہ کمپلین سارے نبیل کمول صاحب ہمیں سر لائن پہ موجود ہے؟ جی میں موجود ہوں۔ میں سر اتنا کہنا چاہ رہا ہوں کہ شاہد صاحب کو یہ کہ پولیس دیکھیں، میں پولیس کو کہ مجھے پتا ہے کالی بھیڑیں ہر جگہ موجود ہیں، پولیس کے اندر بھی، جس طرح میں نے آپ سر اس میں زیادہ کالی بھیڑیں آ گئی ہیں نا، پولیس تو نہیں، پولیس تو ناکام ہو گئی۔ میں آپ کو بڑی انٹرسٹنگ ایک مثال دوں، ابھی پچھلے دنوں کی بات ہے، ایک لانڈی کے علاقے میں ایک زمین پہ چند جو ہے وہاں پر لینڈ گریبر نے قبضہ کیا، جو ہمارے پارٹی کے ہمارے گوٹوں کے جو لوگ تھے ان کی گوٹ کی زمین کے اوپر قبضہ کیا۔ میں خود چل کر گیا ڈی آئی جی ایسٹ کے پاس، جو ابھی نیا ڈی آئی جی ایسٹ ہے اکرم بوجا کا، اس نے اسی وقت سے کہا بالکل جی ایکشن لے گئے۔ میں نے کہا جی ادھر وہ ایریا ایسا ہے لانڈی کا وہاں پر، لیکن آپ ایم ایل اے ہیں نا جی نبیل کمول صاحب، آپ کے کہنے پہ تو ایکشن لے لیں گے، کمپلیٹ ہونے دینا، غریب آدمی کا کیا ہوگا؟ کمپلیٹ ہونے دینا، میں کہنا کیا چاہ رہا ہوں۔ وہ ڈی آئی جی ایسٹ کیا کہتا ہے مجھے، اس نے ڈی پی او کو بلایا، ڈی پی او لانڈی کو، اور کہا فوراً ایکشن کرو اور یہاں سے جو یہاں پہ کرمنلس بیٹھے ہوئے یہاں سے نکالو اور ان کو جو ہے انصاف دلاؤ بندوں کو۔ آپ یقین کریں میں وہاں سے نکلا ہوں، تھوڑی دیر بعد میں نے ڈی پی او کو فون کیا، اس سے بہت سر آئی ایم سوری، مجھے ڈی آئی جی صاحب نے آپ کے سامنے تو کہہ دیا، لیکن بعد میں ایک منسٹر کا فون آ گیا اور ڈی آئی صاحب نے کہا بابا ہم ان کے بیچ میں نہیں پڑتے، یہ سیاسی لوگ ہیں، یہ منسٹر کا فون آ گیا، کچھ نہیں کرو۔ تو پولیس بھی جو ہے یہ حالت تو پولیس کی ہے، نو ڈاؤٹ۔ اگر پولیس کی حالت ہے پھر یہ لاشیں گرنے دیں، تو یہی میں کہہ رہا ہوں کہ ضرورت اس کی ہے کہ ایک تو پولیس کی ری آلنگ ہونا چاہیے کراچی کے اندر، کراچی کے اندر پولیس بڑے اچھے آفیسر جو کام کرنا چاہتے ہیں، وہ کہتے ہیں ہمیں فل ادھر پاور اتھارٹی ملے، ہم یہاں پر کا، لیکن کیا میں نے کہا اتھارٹی دینے کے لیے سارے کے سارے پولیٹیکل پارٹی جو کولیشن پارٹنرز ہیں ان کو آن بورڈ ہونا پڑے گا۔ یہ بیان آپ یقین کریں، ہم ادھر آ کر میں ادھر آ کر جھوٹ بول رہا ہوں گا آپ کے سامنے چینل میں لوگوں کے سامنے، اگر میں یہ کہوں گا کہ جی میں تو چاہ رہا ہوں کہ ایکشن ہو لیکن میں مجبور ہوں، میں نہیں، مجبوری کچھ نہیں ہے، مجبوری یہ ہے کہ جو کرمنل ایلیمنٹس گھس گئے آپ کی پارٹی کے اندر، آپ ان سے ڈر گئے ہیں، تو وہ آپ سے زیادہ مضبوط ہو گئے ہیں۔ سب سے پہلے ان کو ختم کریں، ان کو نکالیں، پھر آپ دیکھیں 3 دن میں کراچی میں امن ہو سکتا ہے۔ 3 دن میں کریں اگر ول ہوگا سب سارے کولیشن پارٹنرز کے۔ ڈاکٹر صاحب 3 دن میں امن ہو سکتا ہے، پولیٹیکل ول ہو، کرمنل ایلیمنٹس کے خلاف آپ کارروائی کرنے کو تیار ہو۔ نبیل صاحب نے بھی واقعہ سنا ہے کہ جب اگر کچھ آپریشن پولیس کرنا بھی چاہتی ہے تو کوئی وزیر روک دے گا، کوئی سیاسی جماعت روک دے گی، کوئی گروپ آ کے کہے گا کہ جی ہمارے لوگ ہیں، پھر تو کراچی میں امن نہیں ہو سکتا۔ بدن کا تھوڑا سڑ چکا ہے، اس میں سے پیپ نکل رہی ہے، پھیلتا جا رہا ہے، کینسر بن چکا ہے۔ اب اس پر مرہم مت لگائیے، دوائی مت دیجیے، اس کا صرف اور صرف آپریشن علاج ہے۔ اگر آپ اس کوڑے کو نہیں نکالا، آپریشن آپ کہہ رہے ہیں اس کا علاج صرف اور صرف آپریشن ہے، اور اگر آپریشن نہیں کیا گیا، میں بہت ذمہ داری کے ساتھ یہ جملہ ادا کر رہا ہوں کہ کراچی میں مرنے والوں کا تمام جتنے لوگ مر رہے ہیں ان کا خون اشفاق پرویز کیانی صاحب کی گردن پہ ہوگا، چیف جسٹس افتخار چودھری صاحب کی گردن پر ہوگا، اور یقیناً زرداری صاحب کی گردن پر تو ہوگا ہی۔ آپ یہ یعنی آپریشن اگر نہ کیا گیا تو اس کے ذمہ دار یہ سب لوگ ہوں گے، یعنی اس حد تک
नागुज़ीर हो गया ऑपरेशन आप कराची। पुलिस की बात कर रहे हैं, पुलिस वाले डरते हैं, उनके पास असला नहीं है, वो इलाकों में जा नहीं सकते। रजाकाबाद ट्रेनिंग कैंप के लिए वो आ रहे थे, उनको बसों से उतार के उनको सामने गोलियों के सामने खड़ा करके उन पर गोलियां चला दी गई। पुलिस के बस की बात नहीं है काशिफ भाई, ये यहाँ पर जब तक फौज नहीं आएगी ये बहुत बुरे हालात हैं। आप यहाँ आकर देखें, ये मकबूजा इलाका बना हुआ है, यहाँ सहरी और इफ्तारी सही तरह से नहीं हो रही है। शहर की जो रौनकें और चहल पहल होती थी, मैं खुद गया हूँ जिना अस्पताल, एक दिन ट्रांसमिशन किया मैंने वहां से अपनी रमजान की, जिस तरह वहां पर इमरजेंसी में लोग लाए जा रहे थे, जख्मियों पे जख्मी, और सऊद मिर्जा साहब बहुत ही सर झुकाए हुए, बहुत ही आजिज़ी के साथ गुफ्तगू कर रहे थे। खौफ का शिकार हैं सब पुलिस वाले। ये सिर्फ और सिर्फ फौज हल कर सकती है। अगर फौज को नहीं बुलाया, मैं फिर आई रिपीट कि ये याद रखिए कि ये अल्लाह ताला का एक निज़ाम है, एक हिसाब किताब का सिलसिला है। अशफाक परवेज कियानी साहब, चीफ जस्टिस इफ्तिखार चौधरी साहब और यकीनन आसिफ रज़ाई साहब, इन सब की गर्दनों पर ये कराची का खून होगा जो लोग मारे जा रहे हैं बेगुनाह। सर लेकिन इफ्तिखार चौधरी साहब ने, मुझे एक बात बताइएगा, मैं दोनों मेहमानों से और तीनों से ये सवाल पूछना चाहूंगा कि इफ्तिखार चौधरी साहब ने डॉक्टर साहब सो मोटो नोटिस ले लिया है, अच्छा, यानी इफ्तिखार चौधरी साहब अब क्या करेंगे? आपका क्या ख्याल है कि शुरुआत कैसे करें? उनकी जिम्मेदारी थी, मुझे नहीं पता था, आपने बताया कि सो मोटो एक्शन ले लिया है, लिहाजा वो बड़ी जिम्मा हो चुके हैं। अब वो अपनी जो भी करते हैं जुडिशियल कार्रवाई, बट आप अगर हो उनकी जगह आप पहले किसको बुलाना चाहेंगे? जी मैं तो अगर उनकी जगह, वो बहुत ही नेक इंसान है और बहुत मुनसिफुल मिजाज है, लेकिन अगर मैं उनकी जगह पर होता तो मैं सबसे पहले मैं हुकूमत से ये कहता बुलाकर के, आपके पास जब आईनी इख्तियारात मौजूद हैं, आइन के अंदर ये गुंजाइश है कि किसी भी इमरजेंसी की सूरत हाल से निमटने के लिए आप फौज को तलब कर सकते हैं, तो क्यों नहीं बुलाते फौज को? इस वक्त इमरजेंसी तो है, और क्या है? फौज होती है हालत अमन के अंदर अपने काम करती है और हालत जंग में भी अपने काम करती है। क्या ये हालत जंग नहीं है? क्या लोग मर नहीं रहे? सड़कों पे लाशें फेंकी नहीं जा रही, बोरियों में बंद कर करके उनके टुकड़े, चाहे वो मुहाजिरों के हों, चाहे वो पख्तूनों के हों, चाहे वो बलोचों। मैं जनाब असलियत का कायल ही नहीं हूं। मैं कहता हूं कि सारी कौमियत, मैं मानता ही नहीं हूं कि जनाब आप किसी एक कौमियत की बात करिए। पूरा पाकिस्तान गुलदस्ता है, ये मेरी कौम है, सब मेरे वतन के लोग हैं, सबकी लाशें फेंकी जा रही हैं। तो क्या इस वक्त उनकी जिम्मेदारी नहीं बनती कि आईनी तौर पर, मैं ये नहीं कह रहा कि फौज आ जाए, हम कोई मार्शल लॉ की दावत दे रहे हैं, आइन के अंदर ये शेख मौजूद है कि हालत इमरजेंसी ऐसी हो जिसके अंदर फौज को तलब किया जा सकता हो, तो क्यों नहीं तलब करते? बुलाया जाए फौज को। सर सियासी जमातें तैयार हो जाएंगी डॉक्टर साहब? सियासी जमातें अगर तैयार नहीं होंगी तो फिर ठीक है, फिर अगर सबको लाशों पे सियासत करनी है तो कर लें। लेकिन मेरा ख्याल ये है, मैं जाती तौर पर समझता हूँ जमातों को, मेरा अपना जाती ख्याल है कि एमक्यूएम भी तैयार हो जाएगी, ये एएनपी भी तैयार होगी, पीपल्स पार्टी को भी तैयार होना पड़ेगा, और ये हो चुके हैं तैयार। मेरा तो ख्याल नहीं है कि कोई तैयार नहीं होगा। आप ये बात करके देख लें, मेरे ख्याल से सभी कहेंगे कि फौज को बुलाया जाए। पीपल्स पार्टी के अलावा शाही सैयद साहब, पीपल्स पार्टी कहती है नहीं, आप भी कहते हैं फौज को बुलाया जाए, एमक्यूएम भी कहती है फौज को बुलाया जाए, पीपल्स पार्टी कहती है पुलिस और रेंजर्स ठीक है। वो क्यों कहते हैं ये बात शाही सैयद साहब? देखिए, पीपल्स पार्टी इसलिए कह रही है ना बात, पीपल्स पार्टी की गवर्नमेंट है, वो अपने तौर पर दुरुस्त बात कह रहे हैं। वो चाहते हैं कि शायद पॉलिटिकल माहौल के जरिए या डायलॉग के जरिए मसले को हल कर लिया जाए, लेकिन डायलॉग हो चुका है ना काशिफ भाई, बहुत हुआ है ना डायलॉग, बहुत हुई ना मफाहमत, बात पे बात, गुफ्तगू पे गुफ्तगू, चलिए फिर आपको मना लेते हैं, चलिए फिर बात कर लेते हैं, बस अब तो पानी पुल से भी नीचे गुजर चुका है। बहुत बुरे हालात हैं। एक दिन में पहले तो जनाब 10 लाशें, 12 लाशें, फिर अब्दुल रहमान मलिक साहब के बयानात तो देखिए, वो कहते हैं कि 40-50 लोगों का मरना कोई बड़ी बात ही नहीं है, हर बड़े शहर में इस तरह से होता है। हम तो सब पेंडू हैं, हम तो जाहिल हैं, हमें तो ये बात पता ही नहीं थी। उनको पता थी ये बात, अब्दुल रहमान मलिक साहब को, बड़े काबिल हैं, बड़े आलिम हैं, बड़े दानिश्वर हैं, बड़े फिलोसोफर हैं, कि पूरे पाकिस्तान को ये बात नहीं पता। गर्लफ्रेंड मरवा रही हैं, आप खामखा टारगेट के लिए पीछे पड़े जी। और उनको तो ये भी पता है कि गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड को, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड को मरवा। अंदाजा लगा लीजिए ना, आप अंदाजा लगा लीजिए, जिस मुल्क के वजीर दाखिला की संजीदगी का ये आलम हो, तो अगर वहां फौज के आने का मुतालबा ना करें तो और क्या करें काशिफ भाई? बिल्कुल ठीक है, मैं आपके पास आऊंगा आखिरी सवाल के लिए। शाही सैयद साहब, क्या वजह है कि पाकिस्तान पीपल्स पार्टी, तमाम बाकी सियासी जमातों, आज उलमा के ग्रुप ने भी कल ये कह दिया कि फौज को बुलाया जाए, तमाम कौम परस्त जमातें कह रही है फौज को बुलाया जाए, मुत्तहिदा कौमी मूवमेंट कहती है, जिसने एक ऑपरेशन भुगताया हुआ है फौज का कि भाई फौज को बुलाओ, ये मसले का हल है। आप ये मान रहे हैं, वो जो आज मीटिंग हुई आपकी वज़ीर आज़म साहब के साथ, आपने बात की होगी, उनसे कहा होगा कि फौज इस मसले का हल है, क्या कहते हैं आपसे? कमजोरी या नाकामी की तरफ एक इशारा है। अगर इससे आदमी मुनकर नहीं हुआ कि हम फौज को बुलाएं, तो इसका मतलब है कि पुलिस या रेंजर्स बेबस हो गई, सब हम बुलाते हैं।
लिहाजा जाहिर बात है क्योंकि वो ये बेड़ा उठाना चाहते हैं कि हम किसी तरीके से इसमें कामयाब हो जाए। काम कर दिया, लेकिन जहाँ इंसानी जाने जा रहे हैं, रोजाना 30-40 बंदे मर रहे हैं, उसमें कोई कमी नहीं आ रही है। तो मैं बोलता हूँ कि आप अगर बातें करना चाहते हो, आप वो मशावर करते रहो, इसमें कोई बुराई नहीं है, आप करते जाओ, टेबल टॉक पे करो, और हाल ही टेबल टॉक है। लेकिन उसके साथ पुलिस को मैं समझता किसी इजाजत की या रेंजर्स को इस इजाजत लेने की जरूरत ही नहीं है। ये तो पुलिस डिपार्टमेंट का काम ही है। आईन कानून ने उसको दिया है कि आप कातिल को पकड़ लो, तो पुलिस इजाजत किस बात की मांग रही है, रेंजर्स किस बात की इजाजत मांग रही है? अगर ये अंदर खाना इनको कोई मशावत ऐसे कोई फैसले किए कि नहीं पकड़ना नहीं है, तो ये गलत है। पुलिस रेंजर्स किलर के खिलाफ, लैंड माफिया, ड्रग माफिया, टप्पा माफिया, भत्ता माफिया, उसमें किसी से पूछने की जरूरत क्या है? क्या ये मुझसे पूछेगा तो फिर पकड़ेगा? ये कोई कानून है? ये कोई आईन में लिखा है कि तुम सियासतदान से पूछो? तो उसका काटने की क्या जरूरत है? अगर एक मसले का हाली फौजी ऑपरेशन है तो उसमें पूछने की क्या जरूरत है? मेरा आखिरी सवाल है दोनों मेहमानों से, ब्रीफ जवाब दीजिएगा। अगर डॉक्टर साहब ये पहले बताइएगा कि फौज ने कहा कि हम तैयार हैं, यानी उनको भी हालात की नजाकत का और सीरियसनेस का अंदाजा है। पीपल्स पार्टी कहती है नहीं, तो फौज क्या करे? फौज खुद तो आ नहीं सकती, ज़ाहिर पीपल्स पार्टी लेकर आएगी, और हमें ऐसा लगता है कि पुलिस और रेंजर्स इनइफेक्टिव, गैर मौसर हो चुके हैं। क्या करेंगे अब? आखिरी अगले हफ्ते में आपको क्या होता नजर आ रहा है कराची? देखिए जी, मैं अगर मेरी किसी जुमले की गिरफ्त ना हो, क्योंकि अमूमन मेरी हर चीज़ की बड़ी गिरफ्त हो जाती है और बड़ी कुछ उल्टी सीधी बातें भी इसके साथ शामिल कर दी जाती हैं, लेकिन मैं अगर आपकी इजाज़त हो तो ये अर्ज़ करूं कि ये मुल्क है तो हम सब कुछ हैं काशिफ भाई, और अगर मुल्क नहीं है पाकिस्तान तो ना काशिफ अब्बासी है, ना आमिर लियाकत है, ना शाही सैयद है, ना नबील कबूल है, ना MQM है, ना पीपल्स पार्टी है। सीधी सी बात है। पाकिस्तान हमारा वतन है, बड़ी कुर्बानियों के बाद हासिल किया है, ये अंग्रेजों ने हमें तश्त में रख के नहीं दिया है। तो अगर पीपल्स पार्टी मना करती है तो मैं तो खैर ये जुमला अदा कर रहा हूं अपनी जिम्मेदारी पर कि अगर पीपल्स पार्टी भी मना करती है और इसी तरह लाशें गिरती रहें, इसी तरह, यानी सूरत हाल बहुत